ऐसे नहीं के कह देखले बनी देहाती भैया के घरे सेकंड हैंड जनानी चप्पल के फैक्ट्री खुलल और सब पूंजी से ना बुद्धि से इनका नचनिया देहाती भैया ई पचारा एमे पखाउजे के बाज बाजेला आल रहल हा देहाती भैया कवने मां से निमिया हरियरवा भइली रे ननदी आ कवने मां से मैया मर्दुआरवा आइली रे बानी रोशन राज से पूछ का है जने बड़ा मार्केट में ना रहला वो बड़ा ई बात कहता तो हम ना खिस जाते बाकी हम बहुत नाराज बानी बहुत क्रोधित आज मार्केट में अइला के बावजूद रुपया पैसा से अलमारी बैंक फाटता हां सुनत तनी केस एन लेवे वाला बड़ा स्कॉर्पियो जो टॉप मॉडल अभी आइले नहीं थे 5 जुलाई से अब भौजाई के टूटल चप्पल तू देख लेला नया किन के ना देहला बड़ा हम चिंता में बा आतना रुपया बा सामाजिक खइला बिना तारा जियते हमर मेहरारू शिव चर्चा में चप्पल बदलत होखे तार भौजाई हिया अरे मर्दे जोड़ा चप्पल ना किन सकत तू हमारा से कह छोट भाई हो तारा खातिर चप्पल के बरसात हम कर दे जूता किन दे मर्द जूता दे दे तू जूता कह तारा के जूता के हम व्यवस्था करी चप्पल के व्यवस्था करी आ छोट भाई हवा एगो भौजाई के गोड़ में टूटल चप्पल बा हो चर्चा में बदलल आ तू अपना मुंह पर तरह के तुम्हारी इज्जत लिहल तारा बुझात मर देते नहीं जे हाथना कोइले बा उ चप्पल ना किनी बाकी इतना अब देखें देहाती जी कहानी है कि रोशन राज आतना हिट लिस्ट होते हुए आ तोहर भौजाई टूटल चप्पल पेन ई तारा से कैसे देखल जाता सच पूछे नु तो हमार बस चली तो उनका के नीमन चप्पल का हम तो उनका के ऐसा हॉट ड्रेस पहना देती नु ऐसा हॉट ड्रेस पहना देती कि देखनिहार लागे बाकी बात बनुए देहाती भैया रउए रहनिया ठीक नहीं खे एगो चप्पल किन के हम दे दिनु भौजाई के तो भाई राम जैसन आज कहाँ होता लोग आज बड़ भाई लोग के बुझाए लगे नु कि का बात हो कि भौजाई के चप्पल किन के देले बा इनका मेहरारू के गोर के चप्पल के हम नाप बताई 5 नंबर नाप के चप्पल पहने ली अरे यार इतना छोट और हम नंबर साइज बता दें का 32 अच्छा 36 ना ऊपर 36 नीचे 32 बताई और बताई सब बता दे खोले लागो अभी खोले लागो खोला बेलन सब के आकार बता दे हम नहीं चाहत कि जौन गुप्त बात बा ओकरा के उद्घाटन करी अब बताई ना कह उनका अकाउंट से कटता तारा अकाउंट से कटता हम तो अतिथि कलाकार है तारा चाहते नहीं क्या तार जितना कमैले बड़ा हमारा बगली में डाल दो हां जी तू घर के कलाकार बड़ा तू पैसा लेके क्या करबो 1 रुपया इनका के विदाई देबे के बाना इनकरो विदाई हमरा के दे देबे कैसे कि हम अतिथि कलाकार हैं हां इनका विदाई सामने के तेल भरवाई तबे बुझाई के घर के बा बाबूआ छोट मुंह अब बड़ बात यार मुहवा तो हती चुके नो बा आतना बड़ यहाँ के बात कहत नहीं हमरा तो लाज लगता काहे जी पहले ही यहाँ के कहनी है कि अतिथि हम नहीं थी पहले हम लोग का अतिथि कहनी है लेकिन फिर वो अपने आप से कहनी है कि घर हमरो हो ना जी तब रोगा फिर काहे कहनी है कि रोशन भाई यही जाके हमें इन करो विदैया हमरे के दे दम से का जी हां जी तभी बात यहाँ के काहे कहनी है डबल विदाई हमार विदाई ले ले बरुआ सकान भरुआ नहीं खे एक जना रुआ टीम में आइल बड़े कहत रहे कि तेल भरवाई से रोशन भाई के विदाई से हमार जितना विदाई होई उतना तारा टंकिया में तेलवा हट जाई ओवर हो जाई जैसे डुबावल जाई नो तार टंकिए फाट जाई कि एगो स्कॉर्पियो में कितना हजार के तेल डालाई जी खूब डालाई तो 5000 7000 आ 15-20 हजार ले जाके एगो स्कॉर्पियो में ना डलवैला नु तो है एगो औरी छेद क के हम में जगह बना दे डिक्की में धरई तारा हां रोशन भाई के विदाई ले लिए तेल डलवावल जाए
बाप हो बाप अरे बात तेल किया। डलवाई बा हम ऊपर से छूटवा मिलल बा इहो दे दे मोबिल डलवा ली हद हिसाब बा ये दादा मोबिल डलवा ली। का कही आ केतना कही चले के ढंग खुदे नहीं खे आ उहे सिखावा तक कि हइसे चल रे आ देखी ना संगही के सखिया पानी के कहे जल रे दो अक्षर सीख लिया संतन को दुख दिया अब उतने में गच बिया करे छल छल रे आ संगही के सखिया पानी के कहे जल लबर लबर करे बारी एको चाउर ना परे हारी आ दोसरे के दोस्त देवे अपने बिया बोतल रे अली ना संगही के सखिया पानी के कहे जल पूछो बात तो का हो घर में जब आग लगी तब हित 4 किलोमीटर आगहू होई नु तो ना आई बाकी घरे तर दुश्मन होई नु तो ए डरे आवो चाहे मत आवो कि छोड़ो एकर जरूरत तो जरे द ई सोच के आवो चाहे ना आओ बाकी ई सोच के जरूर आई कि कहीं हवा मारी तो हमरो में मत ध ले ना मृदुल उठ गई बगल के दुश्मनो होई नु तो आग बुतावे जरूर आई यहाँ के ई बाज गायत्री बाबा के भी बाजता तो नाचो गायत्री ये बाबा के नु होखे के चाहिए गायत्री बाबा के तरह नाचत रह ये तोरे खासा कुर्तावा के कोरवा धर आ डेगवा हल्का हल्का बढ़ाओ कुर्तावा हिले तब बुझाए कि मैं समियानवा हिले हम अपनों के कहतनी जमाना बदल गल उहे भौआ कॉपी करे में आज के जमाना के 80% कलाकार लोग तो मौग हो गए बकरू भौआ कहां भइल के न हो सके हाय देखि के तरह वहां के नाचत कैसे तो हो तो देखे हम नाचतनी नानू लाजी खाली कुर्ता हिलावत ना आ नाचे खातिर तो स्पेशल दू गो नृत्यांगना 5-5-7 हजार के नाइट देख करके आइल बा लोग रात भर लोग नचबे नु कर ओ लोग के हाथ भर गई लोग रात भर गई लोग ना जी नानू तो लोग के नाचे के काम बा हमनी के गावे के काम बा तो हम चाहब के रहुआ तो शायद नहीं नाचिला नाची ले तो रहू गायकी करी हमहू गायकी करब आ कहे कि हाँ सही बात बा उ लोग ओरिजिनल नृत्य कलाकार हो ओ लोग के बर्नट हिलावला से लोग खुश ना हुई तो हमनी के डिकी हिलावला से के खुश देखी तो रोशन राज जी के फैन बनी आ कमलेश देहाती के पुरस्कार दिले बनी तो फैनवा में प्लस कर ली कमलेशो देहाती के नाम जोड़ ली हाँ जी आ एक दिन प्रोग्राम नहीं होती आह दादा ई दू भाई अपना में सेटिंग क के गावता आवो तनी आवे है जब तब न बुझाई तन लोग के सेटिंग ना बिगाड़ देनी तो हमरो कमलेश देहाती ना होनी काजी अब यहाँ के बात एगो कहनी है कि दोनों भाई तू लोग मिल के गावत रहला जुड़ा लोग आ अब पता चली कि गायकी का होला हमरो अच्छा लागता कि रउआ गायक खराब ना है बहुत सुंदर गावतनी गावतनी तनी हरबरा के गड़बड़ा जाता लेकिन की गड़बड़ा के हरबरा जाता नहीं है नहीं खेबा मेहनत करी ठीक हालांकि मेहनत करी बाकी सब कुछ ठीक बा ऐसन कलाकार हई हो कि सब गुण लेके कॉल बॉल छला तब मार्केट में चल काहे कि बूढ़ा भेटा जाए तो उनका से तेगुना नाच दे हो झोरा बोरा बनवा दे हाँ जी हाँ गायक जे भेटई है उनका से बढ़िया गाई वादक जिन भेटई है उनका से बढ़िया बजाई कथा प्रसंग गई है गाई तो देखी दुकान खोले के बाद तो जनरल स्टोर खोली ना हाँ जी कॉपी किताब भी मिल जाओ आलू प्याज मिल जाओ आ कोनो लड़का चॉकलेट किने आवो तो उहो मन उदास कके ना तई ना कि पूंजी लगा देले बनी खाली आलू धो के बैठल बनी ले ला 10 रुपए किलो 10 रुपए ले ला पुदीना आज एकरा प्याज लेके होई दोसर दुकान पर जाए के तो हम कहिले कि ना ए जे सब हो बेरी बेरी बबड़ी झारत
ना का भाई लोग कहते लोग कि देहाती कहाँ कहाँ लेके जाता रहे, ए, इसमें का उसमें मास में का पुस में कर दिया। बाकी ना कमलेश भाई एक औरत बा बेचारी छत पर चढ़ बिया हाँ अब पछुआ हवा मरले बा ओठ फाट गइल आ तबो ए ब्याह चाचा का जने कौना लांगा गांव से बाराती आइल उ लइका बाबे बार बार ताकता आंख मारता बबड़ी झारता मौगी सोचते कि नतिया ओठ फाटला पर आंख मारता अगर ठीक रहते का करे। अच्छा ध्यान दिहल जाओ। हाँ केकरा के धांग दिहल जाओ धागा धागी करे आइल बड़ो ध्यान दे बाबू अभी अभी हाँ बड़ा सुंदर सुंदर गीत संगीत, नाना प्रकार के वेद के व्याख्या, नाना प्रकार के पूर्वी आदमी 6 7 8 माने यहाँ के का नहीं गा दे कितना ज्ञान माने हमारा नहीं खेला गतनो कि दुनिया के कोनो क्लासिकल संगीत यहाँ से बाजे। ज्ञान के भंडारे हमें का दुनी तान सिंह के बाद इनके स्थान हाँ तान सिंह के बाद इनके स्थान बा पहले बा आ जाकिर हुसैन के बाद स्थान बा हमरा टिंकू भाई तबला पांगुड़ी फेरत रे इनकर तिरकिट जब कटाता नो इनकर बोल जन तने का कहता का कहता सोनू बाबा का भाई त्रिकट के 3 बेटा भ्रिकट के एको ना घचक धेना था घचक धेना घचक धेना गाचा के दी नया बोल हम नोट को के काले से बजाई बड़ा सुंदर लागी। अब बताई हां देखे नाच के नाच के रउआ शिकायत जहां तक करत न हम कहतनी कि के ना नाचो ताल खत्म होई बैठ जाई हां बढ़ जाइए गप दे हम कहतनी के ना नाचो भगवान भोले दानी न चले तांडव के नृत्य कइले कन्हैया जी न चले विष्णु भगवान विश्व मोहिनी रूप धारण करके साड़ी पहन के नारी बन के न चले पूरा ब्रह्मांड नाचेला जब देवता लोग साड़ी पहन के नारी बन के नाचता तो हमनी के आम मनुष्य धोती कुर्ता जींस पैंट पर नाचता नहीं कौन गुनाह बाकी रउआ जब नाचे नहीं खे आवा लोमरिया पहले 2-4 बजे छौकल हां छौकल अंगूरवा आ ना चौपल नु तो कहती है कि छोरो अंगूर खट्टा है। राम जलम जी की ओर से पुरस्कार मिलल बा हन तक ना रउओ मन हो नाचे लेकिन रउआ से नाच होत नहीं। देखी जेकरा धने ना रही वो लुटाई कहाँ से, जेकरा नोहे ना रही वो बकोटी कहाँ से, जेकरा बारे ना रही वो ककही से झारी कहाँ से। तैसे व्यास जी आप जलिए मत बराबरी करिए, आप में ही मार रहे हैं और ये चीज हमको अच्छा लगता है। ये मैंने उस मंच पे भी बोला था कि डायरेक्ट किसी पे खुल कर ये वार नहीं करते हैं। ये दिस इज स्वीट पॉइजन, यह मीठा जहर है। पीएम तबारा मीठ लागी लेकिन हेजा जाई नो तो बुझाई कि लाद में कोनो छुरी मार के नचावता अनाजे सरादी है। यहाँ के कहता नहीं कि रविंद्र भैया के लगे कि कतना जना व्यास लोग के पेट में अन्न सरता राम मैंने जौन खा ले अभी ले सरता मैं महाराज उगल के बाहर निकल गई कि अभी ले सरता कहिया खेत में माटी हो गल होई सरे में या गोले में जमीन आसमान के अंतर बा। रोशन राज जौन कहेले सच्चाई कहेले झूठाई ना कहे वाह वाह परफेक्ट बात सुने के होखे नु तो हमरा एगो रउआ चेहरा में लौके कमलेश देहाती एक ऐसा कलाकार है कि वजनगर बात कहते हैं। बाकी हो ही तो बोल ही ना वो 8 गो बात कही 8 सेकेंड में। देहाती तू गावत तारो तो बुझाता कि कैसे दूता गावत सही नहीं है। व्यास जब भाषण करे तो बुझाए जे कि बाघ डकरत होखे आ जब गावे तो बुझाए कि ओकरा मुंह से मध चुअता काजी। अच्छा हे जा केकरा करवा कहब कि भैया एक गिलास पानी पियाई त जैसे के लिया करवा के ना दी ना दी बकरी इनका तो गिलास का
रवा के तब केटली थुथुन तो ठेका दिए एकदम पी कितना पिए के एकदम बा। कट में लेकिन रवा तो रोशन राज के बोले के चाही तो झूठाऊ खानी एको बार हमरा सही बेचारू नहीं खन कहले कि पानी मंगा दे हाँ रोशन तो सुसु पानी के व्यवस्था कर देखी देते भैया ई कहत उनका कि पानी नहीं खा मंगाओ माने ई हमरे इज्जत नहीं खन ले जाके कमेटी से ले गांव जवार मर्दावा सब के लिप दिहल राम राम कहती रहुआ हाँ ठंडा पानी के कहो आवाज ना लगी तो रहुआ के सुसुम पानी पियौती हो पानी के बात कहले ए हरे राम हरे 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 बोलो भैया घरे घरे हरे हरे हैं देहाती जी ए कहना आज व्यवस्था करो काठी से लेदर के लाठी से अच्छा बुठवा पर ले परदेसी जीवा हमार भाई हो हाँ ओकरा के रेलहू में तनी हमरा के माया बुझाला लेकिन ओकरा ठीक कह देले बानी जमन रोगी के भावे उहे वायदा फुरमावे अब रउआ आइल बानी नो हैं हन तक ताहना आज व्यवस्था करो कि हो रे जाइब मारे मर एकरा बाद एकरी बात ओइनी स्कॉर्पियो से तो जाइब एम्बुलेंस से घरे देखी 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 आउ देखी खिसियात रहे गोली मरी है आउ देखी आउ गोली मरी एगो बंदूक हाथ में धराई दूगो गोली बा ओमे। दूगो गोलिए बाऊ में हाँ, एगो घरे अब पता लगे कि गोलियां छुअते तारा गुदगुदी बढ़े लगी हाँ देखी प्लास्टिक के बंदूक है चलल बड़े रबर के धाला हद बाए दादा हम तो फेरे में पड़ल बनी महाराज आप लोग फंसा दिए हैं कैसा झलास ब्यास बोला दिए हैं हाँ लेकिन चलिए एजा के समाज कितना सुंदर हंसत हाँ। एने के आ उ गोली मारत रे ए हम कई काठा तहार जोत लेले बनी कि हमरा के गोली मार काहे ला गोली मार भैया भैयावा आवो ना मुड़ी ऐठ के मुंह आ छोटका बबुआ बा हेलमेट गोली काहे ला मरब हम यही ना मर जाएम तो मुड़ी ऐठ के मुंह आ दे दादा हाँ लेकिन कहे के बाद अरे कि यही सन सुंदर तनवा से हरि बोल बोल रे